बीते कई दिन से अपन हक और अधिकार कर लागिन चाय बगान फैक्ट्री कर बाहरे धरना प्रदर्शन कर रहल श्रमिक टोडरमल खालको से मिले कर लागिन नागराकाटा प्रखंड कर नागराकाटा चाय बगान पहुंच लाए उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन और डुअर्स नारी संगठन कर सदस्य मने। संगठन के सदस्य मन कहला कि हमरे के डुअर्स तक न्यूज कर माध्यम से देखे के मिला कि एगो चाय श्रमिक अपन हक और अधिकार कर लड़ाई कर लागिन शांत भावना से धरना में बैठल आहे। सेहले हमरे टोडरमल खालको से मिले के लागिन आली और जब तक उके न्याय नहीं मिली, तब तक हमरे उकर कंधे से कंधा मिलाई के चलब। साथ ही कहलाई कि आज जैसन एगो चाय श्रमिक एकले होई के धरना में बैठल आहे, आज पूरा बगान श्रमिक के मिल के उकर साथ खड़ाई के चाही। ये दिन उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर अध्यक्ष कृष्ण खड़िया और डुअर्स नारी संगठन कर संस्थापक और अध्यक्ष मेनुका साहा प्रधान आदि उपस्थित रहलाई। जे हमके टोडेमल दा विगत 4 दिन से यहाँ नागराकाटा बागान के गोदाम कर आगे धरना प्रदर्शन करत हैं अपन हक और अधिकार कर लागिन। लेकिन आज हमें देखे के लिए मिलत है कि जे हमें के टोडेमल दा जे चा बागान के पूरा इतिहास में आज तक ले कि अपन हक और अधिकार के लगिन शांतिप्रिय तरीका से कोई धरना प्रदर्शन नहीं करे। लेकिन आज हमें के दादा ठो जखन धरना प्रदर्शन कर रहे हैं, सेखने केहू भी नहीं आवत हैं उनके सामने। और जैसे हमें फेसबुक के माध्यम से, न्यूज़ के माध्यम से, बहुत सारा न्यूज़ चैनल मन, डुअर्स तक, डुअर्स संवाद से लेकर बहुत सारा न्यूज़ चैनल में जखन के कवर कर हमें के हमें जखन व्हाट्सएप में, फेसबुक में जखन देखली ई चीज़ के, तखने आज हमें आली दादा के संगे आई के देखली, यहाँ सच में उनके सामने केहू नहीं है। तो इठो एगो होवेला कि आज तक भी 150 साल तक भी हमें चाय चाय बागान में रहे वाला मजदूर मन, चाय बागान वासी मन इतना मन कर बंधुआ मजदूर बन जाए, इतना मन के हम लोग पे शोषित होते कि हमिन के अपन काम कर लागे, काम कर लागे भी हमिन के अपन धरना प्रदर्शन करे के पड़त है। इतना मन कर हमिन के मजबूर कर दें। तो से ले आज हमें के जखन दादा ठो जखन धरना प्रदर्शन करत है, तो उकर समर्थन में ही आज हमें यहाँ उपस्थित हुई है। तो टोडेमल दा के जे केस है, जे टोडेमल दा जे यहाँ धरना प्रदर्शन करत है, सेके लेके अनुराधा तलवार से भी हमके बात हुई है। अनुराधा तलवार पश्चिम खेत मजदूर समिति से, जैसे कहीं ना कहीं मैं भी जुड़ल हो। तो अनुराधा तलवार भी उमन भी कहा थे, जेमन की ऑलरेडी 29 ठो बागान के लेके सुप्रीम कोर्ट में केस लड़त हैं, डंकर्स के बागान के लेके हाई कोर्ट में केस लड़त हैं। तो उमन के भी कहल है कि अगर टोडेमल दा के अगर कोनो सहायता लागी, अगर टोडेमल दा के दे अगर कोनो टाइप के हेल्प लागी अनुराधा तलवार बैठले, तो उमन भी हेल्प करे के राजी आहन। तो मैं यह कहे चाहूँ ना कि जितना भी चाय श्रमिक मन आहेन, जितना भी संगठन वाला मन आहेन, से मन आई के टोडेमल दा के भी समर्थन करो, ताकि उमन के मनोबल बढ़ो और आगे जाके हर एगो बागान में टोडेमल दा नियर के कोई कंडीशन ना हो। आने वाला दिन में जैसे कि हमें दादा को बताते कि वो शांतिप्रिय तरीका से ये आंदोलन के करी, तो हमें भी उमन के अपना शांतिप्रिय तरीका से ही उनका समर्थन कर, जैसे हम से बनी, चाहे वो तो लीगली हो, चाहे वो तो हमें ना कि यहाँ खुद जाए कि यहाँ बैठो धरना, ये हम शांतिप्रिय तरीका से दादा का समर्थन करें। जब तक उनका अधिकार नहीं मिले, तब तक उनका समर्थन करें। रौरे के नाम? मोर नाम कृष्ण खड़िया, उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन। आज हामी यहाँ नागराकाटा टी स्टेटमा यो टोडेमोल खालको जो हामी हेर्दैछौँ कि 4 दिनदेखि यहाँ धरनामा बस्नुभएको छ। उहाँको काम, बगानको जो चा श्रमिकको काम छ, उनको छिनिएको छ। त्यसले गर्दा 4 दिनदेखि यहाँ टोडेमल खालको जो धरनामा बस्नुभएको छ र उनको समर्थनको लागि हामी यहाँ आएको छौँ। किनभने हामीले डुवर्स तक र धेरै च्यानलमा हामीले हेऱ्यौँ कि उहाँ एक्लै बसिराख्नु भएको छ उनको अधिकारको लागि। र म यस्तो लाग्यो हेरेर कि उनको अधिकारको लागि ऊ एक्लै हुनुहुन्छ, हामीले साथ दिनु चाहिँ एकदम नै अनिवार्य छ भनेर आएको यहाँ चाहिँ। आउने दिनमा योजना भन्दा उसले चाहिँ चाहनुहुन्छ, एकदम शान्तिप्रिय तरिकाले आफ्नो अधिकार पाउनु चाहनुहुन्छ र एकदम यो उचित उनको बाटो हो र हामी यो बाटोमा उनलाई पुरा सपोर्ट दिनु चाहन्छौँ। र लिगल एड सर्भिसको माध्यमबाट पनि मेरो कोसिस रहन्छ कि उनलाई यो उहाँसम्म पुगाऊँ र उनको अधिकार प्राप्तिको लागि उहाँलाई सहयोग गरौँ। हजुरको नाम? मेरो नाम मेनुका शाह प्रधान। र म चाहन्छु, आज यो च्यानलको माध्यमबाट म सबै सर चा श्रमिकलाई भन्नु चाहन्छु, कुनै जातपात होइन, कुनै धर्मलाई नछुट्याइकन उनको साथ दिइदिनु होला। किनभने आज उहाँसँग यो समस्या भएको छ, भोलिको दिनमा कसैसँग पनि यो समस्या घट्नु सक्छ। र आफ्नो आफ्नो आफूलाई बचाउनुको लागि पनि आज त्रोडेमल खालको साथ दिनुको लागि सबैजना अघि सरेर आउनुहोस्। यो एक अत्यन्त नै जरुरी छ। तीन तीन दिन से तो मैं धर 4 दिन से तो मैं धरना में रहूँ, लेकिन उस समय अकेला रहूँ। एखन कुछ कुछ संगठन आए के मोके कहत हैं कि नहीं तो तोर हक के दबाव कही के कहत हैं। तो एखन लागत है कि हाँ, कोई कोई मोर साथ में आए। एखन तो आज तो बहुत दुई तीन ठो संगठन मन साथ में जुड़ल कि तो मोके लागत है, थोड़े सा साहस लागल कि हाँ, मोर साथ में कोई आए जो कि मोर अधिकार के मोके वापस दिलवाबे। लेकिन आज मोर संगे जे होवत है, आज मैं जे भोगत हो, आने वाला पीढ़ी में कोई और केकरो से ई सब ई ना हो। ई मैं पूरा चाय बागान श्रमिक से सबसे अपील करत हो कि रौरे कितना दिन से रौरे के बैठाल जाए काम में? मुझे तो 8 महीना से बैठ जाऊँ। 8 महीना से बैठे के बाद में अचानक से धरना ये 2-3 दिन से खाली कर ली? चिट्ठी उट्ठी के माध्यम से बहुत कार्रवाई कर लो मैं, लेकिन उतना रिजल्ट जब मिलबे नहीं करत है तो अब मैं अनसाई होलो। तब अब मैं लोग लोग कोविड के कारण, लॉकडाउन के कारण से कोनो कार्रवाई नहीं होते, तब मैं अब मुके तो अब काम भी करे है, हाजिरी भी पावे, अथी अपन जीवन शैली भी तो चलाए है कि नहीं? कुछ नहीं उपाय चलत है तो मैं आप एक तो चिट्ठी लिख के ही कर लो और मैं धरना प्रदर्शन के ई करो। रौरे के यहाँ का जो ट्रेड यूनियन काले रौरे के सपोर्ट नहीं करते या रौरे के कुछ नहीं कहते काले? सब ट्रेड यूनियन तो है, सब मैनेजर के पक्ष में रहे ना। जब भी कोई बात लेके जावे तो मैनेजर के साथ में पेक हो जाए सब ट्रेड यूनियन। जनता से तो मैं यही अपील करे के चाहत हूँ कि मोर साथ में साथ देवा। मैं जे आज एक धरना प्रदर्शन में आहूँ, आज 4 दिन हो गया, तो सब कोई मोर साथ देवा और इस चीज़ के पूरा करे।